वेलकम बैक टू माय चैनल। हाणे अॻे हफ़्ते पाण कुछ कम कया हुआ, कुछ कम रहिजी विया हुआ। ग्रो बैग में पाण ब्राउन मटीरियल विधो हो, पर उन खां पोइ पाण ही सजू बि माना छिलका ए बि ड्राई करण रखिया हुआ। हिन मां कुछ ड्राई थी विया आहिनि, ओया हुन में एड करे थी वेठा। उन खां पोइ पाण मथां हिन में मिट्टी एड कंदासीं, पाणी न मिट्टी एड कंदासीं। हाणे पाण मिट्टी था ठाहे वठूं। हीअ जेका मिट्टी आहे हिनखे आउं पे मिक्स थी करे वेठा, छो जे करे ही मूं गमलनि मां कढी हुई त हिन में कोकोपीट बि मथां विझी छॾींदी आहियां, त हिन लाइ हिनखे मिक्स करणु ज़रूरी आहे। हीअ अल्हम्दुलिल्लाह वीआईपी मिट्टी आहे, पर पाण खे हूंदो वेजिटेबल्स सां विझूं था, वर्मी कंपोस्ट माना कंपोस्ट बेसिकली ज़्यादा हुजे, ताक़त मिट्टी में ज़्यादा हुजे। ऐं मुंहिंजी मिट्टी अक्सर चिकनी हूंदी आहे, उन जे करे हिन में आउं सैंड बि विझी छॾींदी आहियां। हिते जेतिरी मिट्टी आहे ओतिरी हुन में वर्मी कंपोस्ट बि एड करे, तव्हां कहिड़ी कंपोस्ट एड करे सघो था। बेसिकली पाण खे पंहिंजी न्यूट्रिशन रिच सॉइल ठाहिणी हूंदी आहे इन जे लाइ। ऐं सैंड इन जे लाइ विझंदा आहियूं ताकी ड्रेनेज आसानी सां थी वञे। अगरि चिकनी मिट्टी हूंदी त हुन में रूट्स जेके इलाही बाउंड थी वेंदियूं आहिनि, एॾो सुठो परफॉर्म कान कंदियूं आहिनि। ऐं हिते हाणे ज़ाहिर पुराणी मिट्टी मूं यूज़ कई, त हिन लाइ दालचीनी बि एड करे थी छॾियां। एज़ अ फंगीसाइड इहो दालचीनी कमु कंदो आहे। मिट्टी खे सही तरीक़े सां मिक्स करे हुन ग्रो बैग में एड बि करियां। हाणे मिट्टी मूं वटि एतिरी ई हुई, मूंखे इहा शइ फील थी त मुंहिंजो ग्रो बैग इलाही वॾा आहिनि ऐं मिट्टी अल्हम्दुलिल्लाह वरी खुटी चुकी आहे। खैर जेतिरी बि मिट्टी विझीसीं, पाण बाद में वरी मिट्टी विझी वठंदासीं। हिनखे थोरो सो मॉइस्ट कंदासीं। हाणे इन जो इहो फ़ाइदो आहे त पाण मिट्टी विझी छॾी, हाणे हींअर ई पाण खे सीड्स जेके हिकिड़े हफ़्ते खां पोइ लॻाइण वारी आहियूं। त जॾहिं पाण थोरी मॉइस्ट करे छॾींदासीं, मिट्टी बि पई आहे, हीअ उस ते ग्रो बैग पियो आहे, त हिन जो जेको हेठां पाण ड्राई मटीरियल विधो उहो डिकम्पोस्ट थियणु शुरू थी वेंदो ऐं इलाही उहा सुठी शइ आहे। हाणे ॿिया ग्रो बैग बि पाण हींअर ई सेट करे रखी था छॾियूं ऐं आउं ब्राउन मटीरियल बि खणी आई आहियां। हिननि ग्रो बैग्स खे आउं उन्हनि जी माना फाइनल जॻह ते रखी, उन में आउं ब्राउन मटीरियल विझी ऐं उन्हनि खे रेस्ट ॾींदुसि, छो जे करे मिट्टी मूंखे विझणी हुई, पर मिट्टी अल्हम्दुलिल्लाह सां ख़तमु थी चुकी आहे। हाणे वीयर घुराइणी पवंदी, त पाण ही कमु करे था वठूं ताकी पंहिंजा कम जल्दी जल्दी थींदा थी वञनि। पोइ पाण खे वरी इन में सीड्स बि लॻाइणा आहिनि, त जेतिरी लेट कंदासीं ओतिरो पंहिंजो नुक़सानु आहे। हीअं त मुंहिंजे एरिया में काफ़ी गर्मी आहे, 35-40 खां त घटि, पर एतिरो टेम्परेचर आहे त पाण खे जॾहिं 25 खां 30 टेम्परेचर थींदो न, उन टाइम ते ई पाण खे सीड्स लॻाइणा हूंदा आहिनि। जी बिल्कुलु तव्हां सही सम्झो, ही गोबर ई आहे ऐं हिनखे डिकम्पोज करे हिन मां बि पाण खे माना खाद मिलंदी आहे। उहा पाण वर्मी कंपोस्ट या कंपोस्ट, लीफ कंपोस्ट, इन्हनि जी जॻह ते इहा शइ बि यूज़ थींदी आहे। इन जो इहो ई प्रोसेस आहे, बसि तव्हांखे थोरो पुराणो खणणो आहे, उन खां पोइ तव्हां हिन में मॉइस्ट कंदा वञो। 2 महीननि जे अंदरि तव्हांखे पूरी हीअ खाद मिली वेंदी, पोइ हुनखे तव्हां यूज़ करे सघो था। तव्हांजे प्लांट्स लाइ ज़बरदस्त शइ आहे। हिते आउं कुछ कंपोस्टिंग जो कम भी करे वरितो आहे मूं, उहो हाणे हिनखे तव्हां छॾियो। तव्हां मुंहिंजे चैनल खे लाइक शेयर सब्सक्राइब करो। अगरि तव्हांखे वीडियो वणी हुजे त हिकिड़ी सुठी सी कमेंट बि करे छॾींदा कयो। बाय बाय।